duša nema ton, crne zore, sve će gore, moje more. হ্যালো গাইস, আসসালামু আলাইকুম। আমি ফাহিম ফারুক। আজকে আমরা চলে এসেছি মিরসরাই ক্যাফে। আমরা নাস্তা করবো এবং কি অনেক মজা করবো এবং আপনাদের সাথে শেয়ার করবো। मारो हमको जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है। Ni do zadnjeg leta, ni do kraja sveta, sudbina. अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। Je moja pleta, ova duša nema ton, ova duša nema ton, crne zore, sve će gore, moje more.